नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त दौड़ मां खबर ईंदा दौड़ शहर लग गरीब नवाज पेट्रोल पंप वेझो गोठ नज़ीर कंबू में फजर वक्त पुराने तकरार ता कंबू बिरादरी जे बिन दुरन में झेड़ो थी पियो। फायरिंग के नतीजे में 26 सालन जो नौजवान अली असगर कंबू कतल थी वियो, जॾहिं त अरशद कंबू सख्त जख्मी थी पियो, जंहिंखे नवाब शाह अस्पताल मुंतकिल कयो पियो। कतल वारे वाक़े खां पोइ मक़तूल जे माइटनि बशीर जी इलेक्ट्रॉनिक ऐं बास जे लकड़नि वारे दुकाननि ऐं हिक ट्रक खे बाहि ॾेई साड़े छॾियो। मक़तूल जे अज़ीज़नि रियाज़ ऐं ख़ालिक कंबू मीडिया खे ॿुधायो त पुलिस 2 कलाकनि खां पोइ पहुती, जेका पिण वॾी नफ़री जे पहुचण जे आसरे ते बीठी रही। इन्हनि चयो त दौड़ पुलिस जी लापरवाही ऐं गफ़लत सबबि असांजो क़त्ल थियो ऐं असां अदालत मां प्रोटेक्शन पिण वरितो, पर पुलिस को बि तवजह न ॾिनो। जॾहिं त छिकताइण वारी सूरतहाल खे मुंहुं ॾियण लाइ ज़िले मां पुलिस जी वॾी नफ़री पहुतल आहे। आख़िरी इतलाउनि ताईं वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो आहे ऐं का बि गिरफ़्तारी अमल में न आई है, जॾहिं त लाश पोस्टमार्टम लाइ दौड़ अस्पताल मुंतकिल कयो वियो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।